रात तो जियती दते वह सध्या राधा वदा रात तो जियती दते वह सध्या राधा वदा कह चयो आहे दुआ किन चयो आहे दवा रात तो जियती दते वह सध्या राधा वदा कह चयो आहे दुआ किन चयो आहे दवा रात तो जियती दते वह सध्या राधा वदा रात तो जियती दते वह सध्या राधा वदा रात तो जियती दते वह सध्या राधा वदा उस्ताद जा हो जमाला जीत जा किन चयो आहे दुआ किन चयो आहे दवा रात तो जियती
बहस थिया ॾाढा वॾा रात तुंहिंजी दीद ते बहस थिया ॾाढा वॾा कंहिं चयो आहे दुआ किन चयो आहे दवा रात तुंहिंजी दीद ते बहस थिया